ग्रामीण बैंक के द्वारा ग्रामीण मन ला अलग तरह से बैंकिंग अउ बीमा सुविधा के जानकारी देहे जावत हे, जेकर से ग्रामीण मन घलो आसानी से जानकारी एकत्रित करत हे। बता दन, छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक जिला कोरबा के 16वां ब्रांच के आसपास म रहइया ग्रामीण मन ब्लैक टाइगर समाज सेवा समिति कला कत्था जत्था के नृत्य अउ नाटक के माध्यम ले आसपास म रहइया आम जनमानस ल प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना के जानकारी दिए जावत हे, जेमा लोगन से अपील करे जावत हे कि प्रधानमंत्री सुरक्षा योजना के तहत 12 अउ 330 रुपया म 2 लाख के बीमा कराए जा सकत हे। नाटक कला के माध्यम से अटल पेंशन बीमा योजना के महत्व अउ लाभ ल बताए के कोशिश ग्रामीण बैंक के द्वारा करे गइस अउ जम्मो लोगन ल कराए के अपील घलो करे गइस। जागरूक करत हन, जो भारत सरकार, राज्य शासन के नवा नवा योजना हे, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, अटल पेंशन योजना और जीवन ज्योति बीमा योजना के बारे में अवगत करात हन। गांव के लोग मन ला जागरूक करे बर हमन ये गांव म ग्रामीण बैंक के माध्यम से छत्तीसगढ़ कोरबा एरिया के हर ब्रांच के माध्यम से गांव-गांव म जाके हमन प्रचार प्रसार नाटक के माध्यम से और गीत संगीत के माध्यम से लोग बाग मन ला जागरूक करे बर इहाँ आए हन। कै जगह आप मन के कार्यक्रम की प्रस्तुति हो गई है और जानकारी दे चुके हैं? हमन कोरबा के कम से कम 16 ब्रांच म हमन विजिट कर रहे हैं। 16 ब्रांच के जो आश्रित गांव हे, जहां ओकर मन के कस्टमर हे, जो जो गांव म नहीं जा पाए हन, वो गांव म जागृत करे बर हमन आए हन। और 16 ब्रांच म लगभग हमन अभी तक गांव म इकट्ठा करके नाटक के माध्यम से और गीत संगीत के माध्यम से गांव वाला मन ला जागरूक कर डले हन। ये बैंक वाला मन जो आके कार्यक्रम करत हे, ओमन से का जानकारी प्राप्त होत हे आप मन ला? हमन ला वित्तीय डिजिटल साक्षरता के आज हमर ग्राम पंचायत पंडरीपानी में आयोजन होइस हे। ओखर द्वारा हमला बीमा के बारे से, अटल पेंशन योजना के बारे से, जीवन ज्योति जो बीमा हे ओखर बारे से पता होइस हे। हमन गांव के मन ला ओखर माध्यम से जागरूक होइन हे। अच्छा लगिस हमला बहुत अच्छा। सुरक्षा बीमा, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा 12 रुपया वाला हे भैया, वो बहुत अच्छा बीमा हे। 2 लाख के बीमा रथे। दुर्घटना में जैसे कोई सदस्य ला कुछ हो जाथे तो घर घर जो नामनी रथे ओला 2 लाख रुपया क्लेम करना रथे एक महीना के अंदर में। और ये जो सुने हा, आप मन ला जो बताया कि ओकर माध्यम से आप मन आसपास के महिला मन ला का संदेश दिहा? हम तो अपन तरफ से भी जागरूक करना चाहबो भैया के बहुत अच्छा हे, बीमा करवा लेवा, जीवन ज्योति बीमा, 12 रुपया प्रधानमंत्री सुरक्षा बीमा, अटल पेंशन योजना बीमा हे, सब अच्छा हे, सब करवाबो, हम भी करवाए हन, अउ अगला मैं दूसरे कोई ला भी प्रेरित करबो बीमा करवाए बर। आप मन अपन परिचय दे दिए। मोर नाम हे राजकुमारी महंत, मैं ग्राम पंडरीपानी से हूँ और सीआरजीबी जमनीपाली बैंक मित्र के पद में काम करत हूँ।